भागवत चतुर्थ स्कंध चतुर्दश अध्याय मैत्रेयवाच। ध्रुवर कोप जहु गला कुबेर भुवने जानिला तक्षणे निज गण तुले ध्रुव समीपे आसी मिले अंजलि करिबेनि पाणी काकुस्थे कहे मंजू बाणी। कुबेर वाच आहे क्षत्रिय चूड़ामणि तोर महिमा मुहि शुणी मिलिली तोहर समीपे गुह्य किन्नर घेनी आपे। तू जाणु पितामह बोले कोप छाड़िलु रिपु तुले भ्रातृ मरणे कोप बही गुह्य कवि नासिलु तुही। केही काहार हंता नहे प्राणी जीवन काल दहे जीव अहंकार बही आत्मा को बोले तू ही मुही। ए नहे ज्ञानीकर मत जाहांकु प्रसन्न अनंत संसार देखे स्वप्न प्राये से मोहे नहे विपर्जये। तोर मंगल हेउ नित्ये गृहे तू चल शुद्ध चिते जा शक्ति माया गुणमयी तही रे थाई जे न थाई से हरि पादे आश्रय करे आत्मा को संसार धरे। तोते मो हृदय अनुराग जे तोर इच्छा बर माग हरिंकी हृदय परिमाणु तू बर योग्य हेउ तेणु हरि बोल। मैत्रेय वाच एमंते कुबेर वचने ध्रुव विचारी तो समने बोलो ई हरिपाद गते मोहर मन थाउ नित्ये अन्य कल्पना नाही मोर जार प्रसन्ने भवु पार। कहे कुबेर ध्रुवे चाही ए बर लभ ध्रुव तुही। एमंत कही ध्रुव पासे कुबेर गमिला आकाशे एबे हो शुण महीपति ध्रुवर अर्जिला विभूति। कुबेर भुवनु संतोष ध्रुव गमिला निज देश निज भुवने ध्रुव जाई ऋत्विज पुरोहित राई। संकल्प करी यज्ञ मते पूजिला विष्णु पाद गते भावे संपद संपादी अणिमा आदि अष्टनिधि। सर्व संपद भोग कला गृहे उत्तान पाद बला सर्व प्रकारे विष्णु पादे भक्ति साधिला अप्रमादे। प्रजाए ध्रुवर राजते आनंदे बंचिले जगते स्वभावे ध्रुव धर्मशील सुसाधु ब्राह्मण अवच्छल। ध्रुवक पितृभावे जानी दुख सुख कुन प्रमाणी आनंद मने जन प्रजा पालन कले ध्रुव राजा। शपथ दीप अधिपति होइले मनुर संतति 36 सहस्र बरस स्वभावे परम आयुष। आनंद मने भोग कला भूमि मंडले मनोबला भोगरे पुण्य क्षय करी यज्ञादिजा कार्य पाप हरि। त्रिवर्ग साधन करिण पुत्र को करी राज्य दान नृप आसने बसाइला स्वराज्य अभिषेक कला। आत्म संपद आदि जेते स्वपन प्राय मणि चिते विष्णुर माया बल जानी गंधर्वपुर प्राय मणि। पुत्र कलत्र देह मित्र धनादि सकल नित्य सर्व संपद परिहरि संयमे आत्मा बस करी आश्रम नाना नाम बधरिका तही मिलिले ध्रुव एका। निवृत्त करी इंद्रिगण चित्ते सुमरी नारायण। विष्णुर स्थूल रूपे मन धारणा बळे करी ध्यान तक्षणे लिंग रूप गला निर्मल ज्योति प्रकाशिला। ध्रुवर भक्ति दृढ़ हैला ता अभिमान दूरे गला नयन अश्रु विगलित आनंदे अंग पुलकित। विमान देखिला गगने पूर्णिमा सुधा कर जेते जे विराजे 10 दिश आकाशु हेला परवेश। रथे अछंती बेनी दूत गंजंती शशांक आदित्य किशोर तनु श्याम वर्ण अरुण पंकज लोचन। सोहे सुंदर भुज चारि विष्णु आयुध छंदी धरी अंगद किरीट कुंडल हृदय लंबई बनमाल रत्न मेखला कटी माझे मकर कुंडल विराजे। ध्रुव निकटे जाई मिली गगनु खसे कि बिजुली ध्रुव आनंदे तांकु देखी संभ्रमे आसन उपेक्षी। तुंडे गोविंद नाम गाई कपाळे बेनी कर देई नमिला तांको पाद तळे रोम पुलक सृजले। सुनंद नंद पारिषदे तक्षणे मिलिले आनंदे श्रीकृष्ण नाम तुंडे गाई बोलंदी ध्रुव मुख चाही। शुण उत्तान पाद सुत संसारे तु ही भाग्यवंत तु बाळ पंचम बरसे तपे तोषिलु हृषिकेशे। एबे गोविंद आज्ञा सिरे घेनी मिलिलु तो चामुरे ध्रुव पद को नेबु तोते देख कांचन दिव्य रथे। दुर्लभ ध्रुव पद तु ही बने लभिलु तपदाही ए शिशुमार चक्र तुले चंद्र आदित्य ताग मेले तार मेले। नित्य भ्रमंती प्रदक्षिणे पवन रज्जु आकर्षणे। जे पदे तोर पितृजन प्रवेश नहिले भाजन के न ताहा लभि पारे अनित्य संसार सागरे। अशेष जगत बंदन विष्णु परम पद स्थान
ଏଣୁ ଏ ଉତ୍ତମ ବିମାନ ତୁ ସେ ବେଶିଲେ ଭଗବାନ ତୁ ଏବେ ବସ ଶିର ମନେ ବିମାନ ବାହିବୁ ଗଗନେ ହରିବୋଲ। ମୈତ୍ରୀ ବାଚ ଏମନ୍ତେ ବିଷ୍ଣୁ ଦୂତ ବାଣୀ ଆନନ୍ଦ ମନେ ଧ୍ରୁବ ଶୁଣି ତକ୍ଷଣେ ଧ୍ରୁବ ସ୍ନାନ ସାରି ନିତ୍ୟ ମଙ୍ଗଳ କର୍ମ କରି ତଦନ୍ତେ ହଳମୃତ ହେଲା ମୁନିଙ୍କ ଚରଣୀ ନମିଲା ମୁନି ଜନଙ୍କ ଆଶୀର୍ବାଦେ ଜୟ ମଙ୍ଗଳ ବେଦନା ଦେ। ବିମାନ ପ୍ରଦକ୍ଷିଣ କରି ବିଷ୍ଣୁ ଦୂତଙ୍କୁ ନମସ୍କାରୀ ହିରଣ୍ୟମୟ ରୂପ ଧରେ ସତେ ଯେ ଦଶ ଦିଗ ପୁରେ ଗନ୍ଧର୍ବ ଚତୁର୍ବିଧ ବାଦ୍ୟ ଦିଗ ପୁରିଲେ ଗୀତ ନାଦେ ପୁଷ୍ପ ବରସନ୍ତି ହରସେ ବିବୋଧେ ଦେଖନ୍ତି ଆକାଶେ ତକ୍ଷଣେ ସୁନୀତିର କଥା ସ୍ମରଣେ ଧ୍ରୁବ ମନେ ବ୍ୟଥା ଦୁଃଖିନୀ ମୋହର ଜନନୀ ତାହାକୁ ତେଜି ମୋହି ପୁଣି ଯିବି ମୁଁ ସ୍ୱର୍ଗକୁ କି ରୂପେ ଦୂତେ ଜାଣିଲେ ତା ସଂକଳ୍ପେ ବୋଇଲେ ଦେଖ ଭକ୍ତାଗ୍ରଣୀ ଅଗ୍ରେ ବିମାନେ ତୋ ଜନନୀ ତା ଶୁଣି ଚିତ୍ତ କଲା ସ୍ଥିର ସେ ବିଷ୍ଣୁ ଭକ୍ତଙ୍କର ବର ସୁନୀତି ଜନନୀ ସହିତେ ବସିଲେ ରତ୍ନମୟ ରଥେ ବିମାନ ଯାନ୍ତେ ସ୍ୱର୍ଗ ପଥେ ଦେବେ ଯେ ବସି ନିଜ ରଥେ ଧ୍ରୁବକୁ ଦେଖି ପ୍ରଶସନ୍ତି କେବା ଆନନ୍ଦେ करे ସ୍ତୁତି ଏମନ୍ତେ ପୁଷ୍ପ ବୃଷ୍ଟି ପଥେ ଗ୍ରହଙ୍କୁ ଦେଖିଲେ ଅଗ୍ରତେ ତ୍ରୈଲୋକ୍ୟ ଜିଣି ଦିବ୍ୟ ଜାନେ ମୁନି କି ଦେଖିଲା ବିମାନେ ମୁନି କି ନବୀନ ଆନନ୍ଦେ ବିଜୟ କଲା ବିଷ୍ଣୁ ପାଦେ ସେ ବିଷ୍ଣୁ ପଦର ମହିମା କେ କହିପାରେ ଗୁଣ ସୀମା ଯେ ପ୍ରାଣୀ ଶାନ୍ତ ସମଦୃଶ ଅଶେଷ ଜନ୍ତୁଙ୍କ ବିଶ୍ୱାସ ହରି ଚରଣେ ଚିତ୍ତ ଯାର ସୁଶାନ୍ତ ସମବୁଦ୍ଧି ତାର ସେ ପ୍ରାଣୀ ସେ ପୁରେ ପଶନ୍ତି ମାୟା ବନ୍ଧନୁ ନିସ୍ତରନ୍ତି ଏଣୁ ତାନ ପାଦ ସୁତ ବିଷ୍ଣୁର ପରମ ଭଗତ ସକଳ ଲୋକ ଚୂଡ଼ାମଣି ନିର୍ମଳ ବୋଲି ତାକୁ ଗଣି ସେ ଧ୍ରୁବ ବସିଲା ଯେ ସ୍ଥାନେ ତା ଗୁଣ ଶୁଣ ସାବଧାନେ ଗଭୀର ବେଗେ କାଳ ଚକ୍ରେ ବାୟୁର ସୋନା ଅତିରେକେ ଗ୍ରହ ନକ୍ଷତ୍ର ତାରା ଗଣେ ଭ୍ରମନ୍ତି ମେଧି ଆକର୍ଷଣେ ତାର ମହିମା ଯଶ ଘୋଷି ବିନାଶ ବଦେ ଦେବ ଋଷି ପ୍ରଚେତା ଗଣ ସଙ୍ଗେ ଥାଇ ନୃତ୍ୟ କରନ୍ତି ଗୀତ ଗାଇ ଧ୍ରୁବର ଯଶ ଗୁଣ ବୃନ୍ଦ ସେ ଯଜ୍ଞେ କହନ୍ତି ନାରଦ କି ପତିବ୍ରତାଏ ସୁନୀତି କିବା ତା ସୁତ ଧ୍ରୁବ ଗତି କିବା ତା ତପର ପ୍ରଭାବ ବେଦବାଦୀ କି ଅସମ୍ଭବ ସେ ତପେ ହରିଙ୍କି ତୋଷିଲା ଜନନୀ ସଙ୍ଗେ ସ୍ୱର୍ଗେ ଗଲା ଶୁଣ ହେ ବ୍ୟାସଙ୍କ କୁମର ସାଧୁ ଜନକ ମଧ୍ୟବର ତୁ ଯେଣୁ ପଚାରିଲୁ ମୋତେ ଧ୍ରୁବ ଚରିତ ଭାଗବତେ ଉତ୍ତମ ଯଶା ଧ୍ରୁବ ବାଣୀ ଯେହା ଏକ ମନେ ଶୁଣି ବିସ୍ତାରୀ କହେ ସାଧୁ ମେଳେ ବସଇ ବୈଷ୍ଣବ ମଣ୍ଡଳେ ଯଶ ଆୟୁଷ ଧନ ମାନ ସ୍ୱର୍ଗେ ନିବାସ ସ୍ୱସ୍ତ୍ୟୟନ ବିଘ୍ନ ସମୁହେ ନାହିଁ ଭ୍ରାନ୍ତି सकल क्लेशु निस्तरन्ति विष्णु समीपे प्रातः काले गोविंद भक्ति भाव भोले पूर्णिमा अमावास्या दिने द्वादशी श्रवणा विधाने दिवस क्षय व्यतिपाते संक्रांति अर्कवार जुते श्रद्धा पूर्वक जे पढ़ंती अथवा श्रवणे शुणंती ज्ञान संतोष प्राणी चतुर वर्ग नहे दूर सकाम चित्ते चिंते जेबे शुणंती धन पुत्र लभे कूले सुपुत्र हुए जात से गुणे से शुणे जे शुणे ध्रुवर चरित संसार जनंकर हिते
पुराण कहिले गीत कृते कहि दास जगन्नाथ चतुर्थ स्कंधे भागवत हरि बोलो। इति श्रीमद्भागवते महापुराणे पारमहंस्यां संहितायां चतुर्थ स्कंधे ध्रुवचरित